आयलो उत्सव म्हज्या माऊलीचो, आयलो उत्सव म्हज्या माऊलीचो, आई तुझ्या गे वाडदिसाचो. नावाची तू माऊली, नावाची तू माऊली, मेणकुरे गावाची तूच गे सावळी. सजली म्हजी आई, सजली म्हजी आई, सोबीत सुंदर तू रूपाची, हास्कुऱ्या मुखाची. सोबीत सुंदर तू रूपाची, हास्कुऱ्या मुखाची. भरतली तुझी बायलायच ओटी, भरतली तुझी बायलायच ओटी, काळजा फुलतली उमेदीची. फेरी भरतली खोशयेची, फेरी भरतली खोशयेची, लोकांची जातली गर्दी. तुझ्या पायाकडे येऊन धन्य जातली आमी. तुझ्या दर्शनाची गे आमकां ओढ, तुझ्या दर्शनाची गे आमकां ओढ. आई माऊली तूच गे आमची व्हड, आई माऊली तूच गे आमची व्हड. माऊली माता की जय. तुमकां सगल्यांक वाडदिवसाची खतखतीत परबी. देव बरें करूं.